छत्तीसगढ़ म होए नागरिक आपूर्ति निगम नान अउ चिटफंड घोटाला ऊपर जारी हे विवाद। पीएम मोदी के हिमाचल प्रदेश चुनाव ल लेके दिए बयान ऊपर सीएम बघेल बयान के डालिस गुगली। सीएम कहिस, चिटफंड अउ नान घोटाला के ईडी ले करावय जांच, मैं सहयोग बर हंव तियार। छत्तीसगढ़ म भाजपा के महतारी हुंकार रैली ऊपर कांग्रेस कसिस तंज। कांग्रेस कमेटी के जिलाध्यक्ष विजय केसरवानी कहिस, पहिली यूपी, बिहार, गोवा अउ गुजरात देखय, फेर आवय छत्तीसगढ़। रेलबंदी के विरोध म केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी ल कांग्रेसी देखाही काला झंडा। भिलाई म एक युवक ह पत्नी के रहत दूसर लड़की से करना चाहत रहिस शादी। शादी नइ हो पाए म दूनों होटल के कमरा म एक साथ फांसी लगा के करिस खुदकुशी। मौत ले दूनों के परिवार म पसरिस मातम। बस्तर म अज्ञात हमलावर मन आरक्षक के गोली मार के करिस हत्या। मारडूम थाना क्षेत्र के रेखा घाटी एसएफ कैंप म पदस्थ टुंडेल निवासी आरक्षक नेहरू बेंजाम सामाजिक कार्यक्रम म शामिल होए गए रहिस मारी कोडरी। नक्सल वारदात के आशंका, मामला के जांच म जुटिस पुलिस। डोंगरगांव ब्लॉक के ग्राम कांपा म 5 साल के लइका ल रौंदिस तेज रफ्तार हाईवा। हादसा के खबर मिलत ही लइका के माता-पिता होइस बेसुध। वाहन चालक गाड़ी छोड़ होइस फरार। खेत ले लौटत बेरा वाहन के चपेट म आए ले मासूम भावेश साहू के होइस मौत। कांकेर पखांजूर थाना क्षेत्र म बस्तर फाइटर्स बनवाए के झांसा दे के युवा मन ले 10 लाख के ठगी करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। ठग ह फेसबुक प्रोफाइल म बड़े नेता मन के साथ फोटो पोस्ट कर बनावत रहिस माहौल। भिलाई निवासी सातिर हसन खान पहिली भी मध्य प्रदेश अउ भिलाई म कर चुके हे ठगी। जांजगीर चांपा के तत्कालीन जिला शिक्षा अधिकारी के एस तोमर ल राज्य शासन द्वारा तत्काल प्रभाव से करे गइस निलंबित। डीईओ ह पांच अपात्र मन ल नियम के खिलाफ देहे रहिस अनुकंपा नियुक्ति। बस्तर के एक पंचायत सचिव ल काम म लापरवाही अउ अनुशासनहीनता के चलत सीईओ ह करिस निलंबित। ककनार गांव के पंचायत सचिव ललित गौतम के ट्रांसफर दूसर पंचायत म होए के बाद भी दूसर सचिव ल नइ सौंपत रहिस प्रभार। बिलासपुर म शराब दुकान हटाए के मांग करत महिला मन जम के हमला बोलत विधायक शैलेश पांडे के करिन घेराव। महिला कहिन, आए दिन होवत हे चाकूबाजी, नशाबाज करथे झगड़ा। महिला मन ल शांत करात विधायक ह कलेक्टर से बात करे के दिहिस भरोसा। बिलासपुर सकरी क्षेत्र के आसमा सिटी निवासी प्रॉपर्टी डीलर वकील अंसारी के होइस अपहरण। 10 लाख के फिरौती मांगे के मामला आइस आघू। 5 दिन पहिली अंबिकापुर गए प्रॉपर्टी डीलर बंधक बना लेहे जाए के फोन म पत्नी ल दिहिस जानकारी। फोन कॉल के बाद प्रॉपर्टी डीलर के मोबाइल हे बंद। शिकायत के बाद पुलिस जांच करिस शुरू। नगर पालिक निगम भिलाई क्षेत्र के 6.5 लाख ले जादा नल मन म 2 दिन तक नइ आवय पानी। शिवनाथ नदी म बने इंटकवेल यार्ड मरम्मत के काम के चलत 11 अउ 12 नवंबर के नइ होवय पानी सप्लाई। बिहनिया 11 से लेके मझनिया 3 बजे तक इंटकवेल म बिजली सप्लाई रखे जाही बंद। कांकेर म तीन गौ तस्कर ल बड़गांव पुलिस करिस गिरफ्तार। पिकअप म गौ तस्करी करइया तस्कर मन के कब्जा ले नौ पशु, पिकअप समेत मोबाइल अउ नकदी रकम करे गइस जब्त। आरोपी म चांदीपुर निवासी हरि मंडल, हमतवाही निवासी राजेश सलाम अउ पखांजूर निवासी जोगेंद्र विश्वास हे शामिल। राज्य सरकार के अधिग्रहण के बाद भिलाई स्थित चंदूलाल चंद्राकर मेडिकल कॉलेज म फिर से मेडिकल के क्लास होही शुरू। 4 साल बाद एमसीआई ह 150 एमबीबीएस सीट के दिहिस मान्यता। एमबीबीएस के 1720 सीट म होही एडमिशन। एमसीआई ह साल 2017 म कॉलेज के निरीक्षण करे के बाद इहां एमबीबीएस के मान्यता ल कर देहे रहिस समाप्त। राजनांदगांव म 7 नवंबर के आयोजित राज्य स्तरीय बौद्ध सम्मेलन आइस विवाद के घेरा म। सम्मेलन म बौद्ध समाज के पदाधिकारी लोगन ल शपथ दिलात आवत हे नजर, जेमा हिंदू देवी देवता ल नइ माने के कहे गए बात। मामला ह अब पकड़िस तूल। हिंदू संगठन ह एफआईआर दर्ज करे कलेक्टर एसपी ल सौंपिस ज्ञापन। बिलासपुर म स्वदेशी मेला के उद्घाटन करे पहुंचे केंद्रीय पेट्रोलियम राज्य मंत्री रामेश्वर तेली दावा करत कहिस, साल 2025 म पेट्रोलियम पदार्थ के कीमत होही कम। केंद्र सरकार अब घरेलू पेट्रोलियम उत्पादन के योजना ऊपर करत हे काम। छत्तीसगढ़ म चाउर अउ पानीपत म पराली से एथेनॉल बनाए के बनाए गए योजना। किसान ल होही फायदा अउ घरेलू पेट्रोलियम पदार्थ के होही उत्पादन। नारायणपुर के वन काष्ठागार के लघु वनोपज तेंदूपत्ता गोदाम म लगिस आगी। आगी लगे ले 1 करोड़ 60 लाख कीमत के 4000 बोरा जल के होइस राख। आगी लगे के कारण हे अज्ञात। दमकल टीम लगभग 4 घंटा के कड़ा मशक्कत के बाद आगी म पाइस काबू। कोरबा के मेडिकल कॉलेज म ग्रामीण क्षेत्र के महिला मरीज ले नशा के हालत म मारपीट के मामला आइस आघू। वीडियो वायरल होय के बाद डॉक्टर ल प्रबंधन ह कारण बताओ नोटिस करिस जारी। गिरवानी गांव के लो ब्लड प्रेशर पीड़िता सुखमती ल कैजुअल्टी ड्यूटी म मौजूद एक चिकित्सक ह बेहतर उपचार करे के बजाय तड़ातड़ जड़िस थप्पड़। कांकेर शहर के गली म फेर भालू घूमत आइस नजर। नगर के अलबेलापारा वार्ड के गली म दिखिस तीन भालू। भालू घूमे के सूचना म दहशत म हे वार्डवासी। रोज शहर के गली म भालू घूमे ले वन विभाग के कार्यप्रणाली ऊपर घलो उठे लगिस सवाल। गली मोहल्ला म दहशत, राशन दुकान म मचावत हे आतंक। 14 दिन के रिमांड अवधि खत्म होए के बाद ईडी ह आईएएस समीर बिश्नोई, कारोबारी लक्ष्मीकांत तिवारी अउ उद्योगपति सुनील अग्रवाल के साथ कारोबारी सूर्यकांत तिवारी ल घलो अदालत म करे गइस पेश। ये दौरान सूर्यकांत तिवारी ह षड्यंत्र करे जाए के लगाइस आरोप। बता दन, चारों आरोपी ल ईडी ह मनी लॉन्ड्रिंग मामला म करे रहिस गिरफ्तार। अत्यधिक वर्षा, जल स्तर बढ़ोतरी के चलत एनीकट के स्थिति ठीक नइ हे। ग्राम लालपुर शिवनाथ नदी म बने एनीकट बिलासपुर मल्हार मस्तूरी जवइया ग्रामीण मन के आवाजाही के मुख्य साधन हे अउ जल स्तर कम होए के पश्चात एनीकट के बीचों बीच के करीब 10 फीट लंबा, 1.5 फीट गहरा मलबा पूरा तरह बह चुके हे, जेकर कारण आवागमन बाधित होवत हे। अउ ग्राम गुड़ाघाट शिवनाथ नदी म ही बने एनीकट, जेन दगोरी बिल्हा बिलासपुर ल जोड़थे, जेकर मलबा बह जाए के कारण आवागमन म परेशानी समेत तट के स्थिति म लगातार कटाव के कारण भी एनीकट के दुर्दशा के मुख्य कारण हे। दुनों ही एनीकट बलौदाबाजार ले बिलासपुर जिला ल जोड़े के काम करथे। प्रतिदिन सैकड़ों के संख्या म ग्रामीण आवागमन करथे अउ एनीकट म जल स्तर कम होए के बाद ऊपर के कुछ हिस्सा समेत गंदगी फैल जाए के कारण आवागमन होवत हे बाधित। भाजपा नेता मन बिलासपुर बेलतरा के माटी ल कलंकित कर प्रदेश ल करिस शर्मसार। बेलतरा क्षेत्र के दुष्कर्म पीड़िता मजदूर महिला ल अब तक नइ मिलिस न्याय। पीड़िता ले मुलाकात के बाद जिला पंचायत सभापति अंकित गौरहा ह भाजपा के महतारी हुंकार रैली ल बताइस राजनीतिक प्रपंच अउ ग्रैंड नौटंकी। महिला के इज्जत ल तार-तार करइया भाजपाई मन करथे महिला मन के मान सम्मान बचाए के देखावा। सभापति अंकित गौरहा पीड़िता ले मुलाकात के बाद हर संभव मदद के दिहिस आश्वासन। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।